एक बने बने हे ये दे, मस्त। सीता मैया कुटिया। सीता मैया कुटिया तो रे। तो जय जोहार संगवारी हो, आप सब्बो झन ला बिहनिया के राम राम। तो संगवारी हो, आज हमन जाने वाला हन मल्हार। अउ आप मन ला देखाबो हमन मल्हार के मंदिर, डिंडेश्वरी अउ पतलेश्वर ला। तो बने रहा संगवारी हो हमर वीडियो में अउ देखत रहा लास्ट तक हमर वीडियो ला। चला। एहे जा सेमरा गा। हिमाल चल ना, पीछे चल। तो संगवारी हो, हमन चिन्हाटी पहुँच गेन दे। अउ अभी जाबो हमन मल्हार वाला रोड में दे। तो बने रहा संगवारी हो, थोड़ा सा अउ बचे हे, हमन पहुँच जाबो मल्हार। तो संगवारी हो, हमन पहुँच गेन मल्हार, हमन गेट करा जात हन दे। अउ संगवारी हो, आज तो ज़्यादा भीड़ भाड़ तो नइ दिखत हे। ए रेती तालाब हे इहाँ के, कुर्सी उर्सी मन म का का लिखाए हे। ए साइड में दे खिलौना फिलौना दुनिया भर के नरियर उरियर बेचत हे। संगवारी हो, हमन पहुँच गेन दे माँ डिंडेश्वरी के मंदिर। अभी अंदर जाने वाला हन दे, संजय दुन हमन चप्पल ला रख देथन, जूता ला पहन जाबो। ये दे संगवारी हो, अंदर आ गेन। मस्त दिखत ना, मस्त एकदम कलर में करे हे दे। फिर संगवारी हो, अंदर जात हन अभी माता के दर्शन करे बर। अउ डिंडेश्वरी मैया के मूर्ति ह पार्वती माता के रूप हरे, जो कुंवारी अवस्था म भगवान शिव ला पाए बर तपस्या करत करत बैठे रहिस हे, देख रे। ये हरे दे डिंडेश्वरी मैया के मूर्ति, जो काले रंग के ग्रेनाइट पत्थर से बने हवय। बाकी एकर चारों मुड़े दे अइसने हवय दे, सब कोती हे, मस्त डिजाइन बने बने हे। वो निकले के रद्दा नहीं था, ये हवय। यहाँ का बेहतरीन नजारा है संगवारी हो दे। ये तालाब हरे। एकदम गंदा हो गया मेरे पानी रे। ये तो कतना कन मछरी तो मेरे दे। ये तो बड़े बड़े पाले हे गा, मछरी पाले हे मन। सब कुछ मछरी हे। बदक हवे दे। कति बदक? हाँ, ये दे बदक के संगवारी हो दे। ये दान ना तौरी। खेदाना पानी मा। जड़ा के रे ले जाथे। ठंडा लगत होही बेचारा ल, कहाँ जाही। कूदत हे। कूद दे जी, कूद दे, कूद दे। देखबा हमन कूद दे। हाँ, ए बा, तौर दी, देखा जी, ओ दे तौर दी जी। मस्त जात ना? ए, हाँ रे, मछरी नहीं खावे भाई? पूजा मछरी मन ला खाबे नहीं करत, निपोर दे। ओकर गोड़ी पीछू दा टंगाए रहिथे। पहली नहीं कलर नहीं करे रहिस ना, अभी करे हे। मैं किताब आ रहे हैं पहली ना तो नहीं करे रहिस हे। देखा संगवारी हो, मस्त मस्त हे, फूल के डिजाइन बनाए बनाए हे मन में दे। ऊपर में देखो मस्त। गार्डन हे ओती? हाँ। जाबो? गार्डन ला घूम रहा था। गार्डन घूमे जात हन संगवारी हो। झूला वूला बने बने। देख, आज लाइट हे। मेरा अंजोर हाथ होई नहीं पर एकदम मस्त हे। अंजोर हाथ भैया, झूलना वूलना वाला कौन लगे रे? नहीं हे। छोट और दे। दे बैठे मस्त हे ना? दो झूलना में बैठ के फोटो खिंचाबो चला। संगवारी हो हरे डिंडेश्वरी मंदिर के गार्डन के नजारा हे दे। ज़्यादा बड़ तो ये नहीं ना, हे गार्डन ह, नानेच कन हवय। अउ सब सुक्खा रुक्खा हे, कोई गार्डन म घास फूस नहीं जगोय हवय। ये नरम हे। नरम हे? ये भी रबड़ हे। चल झूल। मस्त लगा जी। मस्त हे? हाँ। महू आत हूँ पार, रुक जा। महू आत हूँ अपने पार के मन। ए, ले मोर कना ते। ए रे संगवारी हो झूलत हन। आई, मस्त दिखत ना। ये पारे तो तालाब हवय पीछू में। अउ तालाब जगह हे। ज्यादा हरा भरा नहीं हे, गार्डन छोटे जनिक हवय, लेकिन झूलना मस्त हवय। झूलना हे तो चलते तक झूला दो पार के बाद। संगवारी हो, ये वही जगह हरे मलार, जिहाँ 1000 साल पहिली ना सोन के बारिश हो रिहिस कहिथे इहें, लेकिन हमन तो नहीं जानन, लेकिन सियान मन बताथे, सुनथन। आपो मन सुने हो त बताहा संगवारी हो। हमन तो अभी मजा लेथन झूलना के। अब आप मन आहा त आ सकत हे इहाँ, मस्त नजारा हे। ये दे। संगवारी हो, ये हर इहाँ के दे, इहाँ तालाब हे हरे। संजय भी झूलते हे। मैं हती आ गया हूँ वीडियो बनाए से के। चल भाई, बहुत झूल रहे। टाइम होही अभी, उमेर के माऊ जाबो, पतलेश्वर जाबो अभी। चल, चल, जाबो, चल। पतलेश्वर जाबो त ठीक लगही। संगवारी हो, हमन घूम डरेन इहाँ के गार्डन ला, अब जात हन पतलेश्वर। राम राम, जय जय। अब बने रहो हमर ब्लॉग में, देखत रहा। अब देखाबो हमन जाके अउ उहाँ पतलेश्वर के नजारा, जहाँ बहुत पुराना पुराना मूर्ति मन हे उहाँ। आ इहाँ ये दे, आ बैठे के बने बने हे ये दे, मस्त। सीता मैया कुटिया। सीता मैया कुटिया तो रे, मस्त बैठे बैठे के बने बने हे, लइका मन एती झूलत हे। तो देखत रहिहा संगवारी, हमन अभी जाबो वहाँ पातालेश्वर जाके लइका मन बैठे। इसमें तो काम के कैसे करे? तुमन कौन गाँव के हो? कौन गाँव के तुमन? यही के। यही के रे? यहाँ रोज आता तुमन घूमे? हाँ, संडे के बस। संडे फंस के? स्कूल की छुट्टी रहिथे त आथन कहि दे? हाँ। अरे मन झूलत हो नहीं आज के? हाँ। तो तुमन कथी पारा के त अकेला आ जाता हो, दद्दा दे गिरही त। अब घूम डरेन संगवारी हो, जात हन दे। मंदिर कोती आ गेन फेर। ए दे गौ माता रखे हे एकरे। का करत नहीं को। चांद वाला देख के मस्त दिखत ना पुतरी मन, ना ना? मेरा है डुलेश्वरी माँ के पूरा मूर्ति मन माढ़े माढ़े, फोटो मूर्ति मन। ए तो हमन निकल गेन बाहर, अब जाबो पतलेश्वर मंदिर। बने रहा संगवारी, हमर वीडियो देखत रहा। अब हमन जाके मिलबो पतलेश्वर में। अरे मस्त रे, ए संगवारी हो भी लिखाए हे हमर सुग्घर मल्हार। तोर नाव के गोदना।